साले जब देखबे तब मइके, मइके, मइके। आय, दूसर डौकी मन तो नी काहय। पटक ना थारी मन ला। थारी मन ला पटकना बंद कर, केहेंव ना तोला। हट, रह रहा घर में अकेला, जात हंव, नी आंव। ले बाबा, कुछ टाइम पास बता। का बतांव? अच्छा बाबा, ये बता, भूत होथे कि नी होय? अइसे तो मैं कोई ल नी बतांव, लेकिन तें पूछ देस, त बतावत हंव। हाँ, ले बता। एक दिन 2 बजे रात कन मैं बियारा जात रहेंव। अकेल्ला। वाह, त अउ कोन ल लेगहूं? हाँ, त रात कन 2 बजे कोन जागथे? उल्लू के अलावा। मैं जागथंव। अच्छा। पूस के रात रहिस। पूस के रात मने दिसंबर अउ जनवरी के महीना ना गा? हाँ। दिसंबर कि जनवरी? दिसंबर के जाती अउ जनवरी के आती। समझ गेंव। का समझे? 31 दिसंबर के आसपास ना गा? हाँ। आगे? त रात के 2 बजे मैं बियारा जात रहेंव। त दिन तारीख का पड़ रहिस हे? तारीख ह याद नइ हे, लेकिन बिरस्पत पड़े रहिस हे दिन ह। त ओला त कइसे जान डरे? हिर्री के बजार रहिस हे, अउ बजार गे रहेंव मैं ह, तेकर सेती ओ निचट मालूम हे। त अकेल्ला गे रहे कि डोकरी ल घलो साथ में लेगे रहे? अकेल्ला गे रहेंव। त डोकरी ल काबर नी लेगे रहे? डोकरी ह कहूं चल दे रहिस हे। त कहां चल दे रहिस हे? ओला बाद में बताहूं। काबर? अरे अभी बताहूं त मजा नी आय ना। ठीक हे, लेकिन काबर चल दे रहिस तेला तो बता। अरे वो दिन दूनों झन झगरा हो गे ना। काबर? अरे साग ल नुनछुर कर दे रहिस। तहन ते भड़क गे होबे। हव। तहने? डोकरी कहां चल दिस। अइसे का? हव। बाई मन से लड़ना बेकार हे। कइसे का? ते भी काकी से अब्बड़ डराथस ना कका? हव। ले ना आगे अउ बता गा। काला? पूस के रात 2 बजे के बाद। बने बताबे त तुमन अंते बात ल छेड़ देथव। ले, अब चलन दे। कइसे रे? हाँ, ले चलन दे। हाँ, त पूस के रात के 2 बजे मैं बियारा जात रहेंव। त काबर जात रहे बियारा? बताए नी हस। अरे, ओला मैं बाद में बताहूं जी, तभे सुने म मजा आही। चल, ठीक हे फेर। जाड़ लगिस, त बीड़ी सुलगाएंव। पिए बर सुलगाए होबे? नहीं, रात में अंजोर करे बर। आय? अरे भाई, बीड़ी ला पिए बर तो जलाबे का? तोरो कहना सही हे। त फालतू बात काबर करत हस? बीड़ी ल जला के, बीड़ी ल पियत पियत जात रहेंव, अचानक एक आवाज आइस। का आवाज आइस? बीड़ी दे जी। बीड़ी तो रखे नी हंव गा। अरे, बीड़ी मैं नी मांगत हंव, आवाज आइस तेन ल बोलत हंव। अइसे का? हाँ, अउ पाछू पलट के देखेंव त कोनो नी रहय। भूत रहिस का गा? बतावत हंव ना। मोला डर लगत गा। अरे डर्रा मत ना, मैं हंव, कुछ नी होय। हाँ, ले अउ आगे बता गा। आवाज सुने के बाद में ओला पूछेंव, तैं कोन अस जी, नी दिखत हस? त वो कथे, भूत आंव जी। धक ले लग गे गा। हव भाई, मोर हाथ के रुआं खड़ा हो गे। फिर का होइस बाबा? भूत किहिस, बीड़ी दे त बाबा। आय? भूत बीड़ी मांग दिस? हव जी। तहन ते बीड़ी देतेस? हव, दे हंव। त भूत दिखे म कइसे रिहिस बाबा? नइ जानंव। नइ जानंव। भूत ह आँखी म दिखे रही त काला जानबे। बीड़ी फुकुर फुकुर पिये त नइ दिखे। अच्छा। हव। फिर का होइस बाबा? भूत ल बीड़ी पियाएंव तहन भूत खुश हो गे। वो भूत ह मोला बोलिस। का बोलिस? का बोलिस? तोर से मितान बंधहूं बाबा। अइसे? हव। त ते भूत से मितान बदे? नहीं, मैं ओला बोलेंव, ते अभी लइका हस बाबू, तोर से मितान नइ बदंव केहेंव। त ते कइसे जाने? भूत ह लेके जाथे कहिके। ते भूत ला देखेच नहीं रहेस। काबर कि वो भूत ह मोला बाबा बोलिस। तोर बात में दम हे बाबा। फिर? मैं वो भूत ला बोलेंव, जा तैं तोर ठउर में अपन, रात बहुत हो गे हे। त वो लइका भूत का बोलिस? हाँ, का बोलिस? वो बोलिस, इही त हमर घूमे के टाइम हे बाबा, ते बल्कि जा सुतबे घर में, अइसे बोलिस मोला। फिर? मैं वो भूत ला बोलेंव, मैं अभी बियारा देखे बर आए हंव बाबू, बियारा ल झांक लूहूं तब जाहूं केहेंव। त बियारा म का झांके बर आए रहे गा रात के 2 बजे? उही रात के मोला सपना आइस कि डोकरी मइके नइ गे, बियारा म हावे। अच्छा। त मोर नींद ह खुलिस, त तसल्ली करे बर मैं बियारा गेंव। त डोकरी बियारा म रिहिस? हव। फेर? फेर का होइस गा? फेर का? डोकरी ल मना के घर में लाएंव। देखे रे। काला? डोकरी ह सपना में आके पता बता दिस। इही ला कथे असली मया। का हे बाबू हो, पति पत्नी के बीच में जहाँ झगड़ा हे, तहाँ प्यार घला हे। ले मैं जात हों गा। अरे बइठ ना तहन जाबे। अरे मोरो बाई सन झगड़ा हो गे हे गा, ओ मुहूं ल फुलो दे हे, जात हों मनाहूं। ले जा। मोला माफ कर दे मोर फूलमती, तोरो तो मया हे, चल तोला मइके घुमा के लाहूं। अपने सीजी शो।